हेलो स्टूडेंट। आज आम दशम श्रेणी ओडिया साहित्य कथार भाग 2 अर्थात सत्यवादी युग विषय पढ़ा। तुम मानक गोटे अनाउंसमेंट अच्छी। तुम चैप्टर पढ़ी सारा पर जाकि डिस्क्रिप्शन बॉक्स रे गोटे लिंक थिबो सेटा टच करिकी गोटे टेस्ट अटेम्प्ट करि परिबो। ओडिया साहित्य इतिहास 1909 मसीहारू 1925 मसीहा पर्यंत समय को सत्यवादी युग बोली कहुए। यही समयर मुख्य आदर्श गुड़िक हेले उत्कलीय जातीय चेतनार जागरण, सर्वभारतीय जातीयता बोधर प्रतिष्ठा, मानव सेवा, इतिहास और ऐतिह्यर आविष्कार माध्यम जातिर अतीत ऐश्वर्य को दर्शाई देवा और जातीय चरित्र गाथा पाई प्रेरणा प्रदान। प्रथमे आमे जानिबा पंडित गोपबंधु दास को विषय रे। से सत्यवादी युगर कर्णधार थिले। से 1909 मसीह सत्यवादी वन विद्यालय प्रतिष्ठा करी जातीय स्वाभिमान मंत्र उच्चारण कले। एही वन विद्यालय रे जोगदेले उच्च शिक्षित पंडित नीलकंठ दास, पंडित गोदावरीश मिश्र, पंडित कृपा सिंधु मिश्र, आचार्य हरिहर और पंडित वासुदेव महापात्र। समस्ते गोपबंधु आदर्श अनुप्राणित हेले। एमानंक पूर्वरु कुलवृद्ध मधुसूदन दास 1903 मसीह उत्कल सम्मिलनी प्रतिष्ठा करी स्वतंत्र उत्कल प्रदेश गठन पाई आंदोलन आरंभ करथिले। सत्यवादीर शिक्षक और जननायक माने तांको द्वारा अनुप्राणित होइथिले। पंडित गोपबंधु दास देशप्रेमी, त्यागी, सत्य और अहिंसार पूजक थिले। सत्यवादी तांकर एक आलोचनाधर्मी साहित्य पत्रिका अटे। समाज तांकर अमलिन कीर्ति अटे। तांकर मत थिला पुण्य जन्ममाटी को उद्धार करिबा द्वारा मानव जीवन सफल हुए। तांकर रचित प्रबंध गुड़िक है अवकाश चिंता, धर्मपद, कारा कविता, बंदीर आत्मकथा, ब्रह्मतत्व बा नचिकेता उपाख्यान और गो महात्म्य। पंडित नीलकंठ दास से जड़े ज्ञानदीप्त स्वाधीनचेता व्यक्ति थिले। तांकर गति शिक्षकतारू जातीय मुक्ति संग्राम और राजनीति आड़कू होइतिला। से जड़े उच्चकोटीर सारस्वत साधक थिले। तांकर इतिहास आधारित जातीय भावधारार दुईटी प्राणवंत कीर्ति हेउची कोणार्के और खारवेल। तांकर अनुदित काव्य गुड़िक है दासनायक और प्राणयिनी। से थिले जड़े संस्कार धर्मी। तांकर स्वाधीन चिंता और संस्कार धर्मितार परिचय तांको लिखित प्रबंधरू मिले। सेगुड़िक है मोनिश, प्रतिभा पूजा और प्रतिमा पूजा, अछु और हेबु। तांकर प्रज्ञामानसर परिचय दे थाए तांकर किछि कृति जेपरि ओडिया साहित्यर क्रम परिणाम, ओडिया भाषा और साहित्य, संस्कृति आर्य जीवन। पंडित गोदावरीश मिश्र से मध्य जड़े कवि, उच्च शिक्षित और सत्यवादी वन विद्यालयर शिक्षक थिले। परवर्ती समय रे से ओडिशार विच्छिन्नांचल रे बुली संगठन करथिले और स्वाधीनता संग्राम रे जोग देथिले। तांको कथा कवितार मनोज्ञ संकलन हेउछि अलेखिका। कविता संकलन जेपरि गीतायन, किशलय, चयनिका, कालिका। नाटक जेपरि मुकुंद देव और पुरुषोत्तम देव। उपन्यास जेपरि घटांतर, अभागिनी, 1817, विसर्जन। गल्प मोट 27टी से लिखिथिले। तांकर आत्मचरित हेउछि अर्ध शताब्दीर ओडिशा और तहिरे मोर स्थान। पंडित कृपा सिंधु मिश्र तांको लिखित मुख्य तात्पर्यपूर्ण प्रबंध गुड़िक हेउछि कोणार्क, बारबाटी, उत्कल इतिहास, लीला, का कदृष्टवाद। वासुदेव महापात्रंक लिखित शांतिधारा, जगबंधु सिंहंकर लिखित प्राचीन उत्कल, प्रबंधसार, श्रीकृष्ण। पद्मचरण पट्टनायक तांको रचित कविता पुस्तक गुड़िक हेउछि पद्मपाखुड़ा, आशामंजरी, सूर्यमुखी। आर्द्रवल्लभ महांती से जड़े विशिष्ट गवेषक भाव
ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ଆବିର୍ଭୂତ ହୋଇ ଯେଉଁମାନେ କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ କାବ୍ୟ ଓ ମଧ୍ୟଯୁଗୀୟ କାବ୍ୟକୁ ନିନ୍ଦା କରୁଥିଲେ, ସେମାନଙ୍କୁ ସମୁଚିତ ଉତ୍ତର ଦେବା ପାଇଁ 1926 ମସିହାରେ ପ୍ରାଚୀ ସମିତି ଗଠନ କରି ତାହାରି ଆନୁକୂଲ୍ୟରେ ପ୍ରାଚୀନ ସାହିତ୍ୟର ପୋଥି ଅହଲ୍ୟାଙ୍କୁ ନୂତନ ଜୀବନ ଦେଲେ ଓ ଦର୍ଶାଇ ଦେଲେ ପ୍ରାଚୀନ ଓ ମଧ୍ୟଯୁଗୀୟ କାବ୍ୟର ମହତ୍ତ୍ୱ ସମ୍ପର୍କରେ। ବିଭିନ୍ନ ଗ୍ରନ୍ଥ ସମ୍ପାଦନା ଓ ମୁଖବନ୍ଧ ତାଙ୍କ ପାଣ୍ଡିତ୍ୟର ପରିଚୟ ଦିଏ, ଯେପରି ଲାବଣ୍ୟବତୀ, ବିଦଗ୍ଧ ଚିନ୍ତାମଣି, ରସକଲ୍ଲୋଳ। ଅନ୍ୟ କେତେ ଜଣ ମଧ୍ୟ ପୋଥି ସମ୍ପାଦନା କରି ପ୍ରାଚୀନ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ରତ୍ନଭଣ୍ଡାରକୁ ଖୋଲି ଦେଇଥିଲେ, ଯେପରି ସୁଧାକର ପଟ୍ଟନାୟକ, ବିଚ୍ଛନ୍ଦଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ, କେଦାରନାଥ ମହାପାତ୍ର, କାନ୍ତକବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର। ତାଙ୍କ ଲିଖିତ ଉପନ୍ୟାସ ଓ ନାନା ଗଳ୍ପ ତାଙ୍କ ପ୍ରତିଭାର ପରିଚୟ ଦିଏ। ସେଗୁଡ଼ିକ ହେଲା ପୁସ୍ତକ ଯେପରି ଜାତୀୟ ସଙ୍ଗୀତ ଓ ଜୀବନ ସଙ୍ଗୀତ, ବିଭିନ୍ନ ହାସ୍ୟରସାତ୍ମକ କବିତା ଓ ଲାଲିକା, ଉପନ୍ୟାସ ଯେପରି କଣାମାମୁଁ। କୁନ୍ତଳା କୁମାରୀ ସାବତ। ତାଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଅବଦାନ ହେଉଛି ପୁସ୍ତକ ଯେପରି ଅଞ୍ଜଳି, ଉଲ୍ଲାସ, ସ୍ଫୁଲିଙ୍ଗ, ଅର୍ଚ୍ଚନା, ଆହ୍ୱାନ, ପ୍ରେମ ଚିନ୍ତାମଣି, ଗଡ଼ଜାତ କୃଷକ, ଓଡ଼ିଶାର କାନ୍ଦଣା, ଉପନ୍ୟାସ ଯେପରି ପରଶମଣି, ଭ୍ରାନ୍ତି, ନଅତୁଣ୍ଡି, କାଳୀବୋହୂ, ରଘୁବର କ୍ଷେତ। ଗୋଦାବରୀଶ ମହାପାତ୍ର। ତାଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଅବଦାନ ଯେପରି କବିତା ପୁସ୍ତକ ପାହାଚ ତଳର ଘାସ, ହେ ମୋର କଳମ, ହାଣ୍ଡିଶାଳର ବିପ୍ଳବ, ବଙ୍କା ଓ ସିଧା, କଣ୍ଟା ଓ ଫୁଲ। ଗଳ୍ପ ପୁସ୍ତକ ଯେପରି ଏବେ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚିଛି, ନୀଳମାଷ୍ଟ୍ରାଣୀ, ମୁଁ ଦିନେ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲି, ମାଟିର ମାୟା, ଗରିବର ଭଗବାନ ଓ ଶ୍ରୁତି ସଞ୍ଚୟନ। ଉପନ୍ୟାସ ଯେପରି ରାଜଦ୍ରୋହୀ, ରକ୍ତପାତ, ବନ୍ଦୀର ମାୟା। ସମାଲୋଚନାଧର୍ମୀ ପତ୍ରିକା ଯେପରି ନିଆଁଖୁଣ୍ଟା। ସତ୍ୟବାଦୀ ଚେତନା ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ଜାତୀୟତାବାଦୀ ଭାବଧାରା ସୃଷ୍ଟି କରିବାରେ ଥିଲା ମୁଖ୍ୟ ପ୍ରେରଣା। ମାନବ ବନ୍ଦନା ଏହାର ଅନ୍ୟତମ ଆଦର୍ଶ ଥିଲା। 1921 ମସିହାରୁ ଭାରତବର୍ଷରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଆରମ୍ଭ ହେଲା ମୁକ୍ତି ସଂଗ୍ରାମ। ଓଡ଼ିଶାରେ ମଧ୍ୟ ତାହାର ପ୍ରଭାବ ବିସ୍ତାର କଲା ଓ ଏହାର ନେତୃତ୍ୱ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ ନେଲେ। ଏହି ସମୟରେ ଜାତୀୟ କବି ବୀରକିଶୋର ଦାସ ଓ ବାଞ୍ଛାନିଧି ମହାନ୍ତି ଜାତୀୟ ଉଦ୍ବୋଧନମୂଳକ ଗୀତିକା ରଚନା କରିଥିଲେ। Thanks for watching and please like, share and subscribe. Thank you.